राम राम हुकम, आपणा बडेरा कहवता हा कि आदमी री जद जुबान सुधर जावे तो उणरो जीवन सुधरता जेज नी लागे। हुकम कहवे के भक्ति तो मन भाव सूं मन करणी निष्काम, खावण झूठा बोर ने आवेला श्री राम। मांगे जिणरे नाम पर रात दिन ए फकीर, उणसूं थोड़ो मांग ले, पल में मिटे ऐसे पीर। आठी उठी मांगणो तो चोखो है कि आपां ऊपर वाला राम जी हूं मांगां तो सब मिल जावेला। सदा उणां रे वास्ते मानस जलम अमोल, जो घट मांय जोवसी ज्ञान गांठड़ी खोल। मिले ज धन बल मोकळो, मिटी ने मन री मांग, हाय हाय री होड़ में चली चढ़ाई भांग। गुणियों रे गुण री सदा गुणीजन करे पिछाण, बो माणस नुगरो आपरो खुद री करे खुद बखाण। बो आदमी नुगरो है जिको खुद रो ही खुद बखाण करिया करे। आपणा बडेरा री बातां किती चोखी ही हुकम। आपने जो वीडियो चोखो लागो है आपणी राजस्थानी भाषा रे मायने, तो लाइक रो बटन जरूर दबाईजो और शेयर भी कर दीजो। एक नवो वीडियो रे हाथे आपां भळे हाजिर होवां, तब ताईं राम राम और खम्मा घणी।